वञो वञी खट खणी आ घरां। हाँ समझियुसि छा सम्झे? हाँ इहो जेको तो चयो आहे न इहा शइ पहुची वेंदी बाबा खणी थो चवां। अरे मां तो चवां खट खणी आ, खट महिमान वेहंदा। बाबा इहा शइ ईंदी जेका तूं चई थो। अब हाणे तव्हां वेहो। न चाचा ख़बर ईअं कीअं थींदो? तव्हां बीठा हुजो असां वेही रहूं। अब मुंहिंजो ख़ैर आहे, छोकिरो वियो आहे खट खणण, मां बि वेंदुसि। असांखा हाल वाल कोन वठंदे छा? बाबा ईअं जल्दी छो? पहिरियों वेहो, चांहि बांहि पियो, हाल वाल बि कंदासीं। वेहो तूं बि। अम्मा जल्दी कयो मट खणी दो। मट छा कंदो? उतां कारो मट भॼी पिए छा? मां तूं ख़बरूं न कर, महिमान हलनि उतां अॻिते। बाबो सफ़ा छितो लॻो पियो आहे चलो जल्दी मट खणी आ। अम्मा हे मट करे कंदा? पानी न हूंदो उहो भरे रखंदा न। अपा हो पियो थई मट खणी वञ। हाँ मां खणी थी। अदा महिमान लाइ पाणी पिया थींदी। हाणे इहो तुंहिंजो आवाज़ केॾो ॿुधंदो? जेकॾहिं खपंदो त मोटी ईंदो। वरी न आहे चंडो लाइ काॾे हली वियो, महिमान साम्हूं करण जो बेइज़ती। बाबा हे मट। अरे ख़ुदा जी मार पए त बुछड़ो कंदो। ख़ैर बस मुंहुं ॾेई थो वञां। छा ही बोड़ो आहे? न कंहिंजो बोड़ो आहे? ओए भला हे खट जी जाइ ते मट खणी आयो आहे? असल में छा आहे न, मां खट ते न मट ते वेंदो आहियां। थधो आहे न। हवा हेॾे कर, हे ढकण वञ, खई वञ। हाणे हीअं करे घर वञो, महिमाननि जे लाइ थधो पाणी खणी आ। छा खणी अचां बाबा? महिमाननि जे लाइ थधो पाणी। हाँ मां समझियुसि। वॾो सियाणो आहे। हाँ जेको तो चयो मिंट। धीअ महिमान आया आहिनि, मानी ज़रूर थी तूं पंहिंजी तयारी कर। अम्मा तयारी कया थी, पर ख़बर तो पए त मेहमान घणा आहिनि। अम्मा देर न कर, होना आहे अटे छाण वारी छाणी, इहा खणी ले। छाणी? छा कंदव छाणी? ऐं हिते छाणी किथों आई? अम्मा देर न कर, हो ना आहे अटे छाण वारी छाणी। अम्मा अदा परूण थो चवे। इहो त मां सम्झां थी, पर ही परूण कंदा काॾे? अम्मा मां छाणी खणी थी ॾियां, पर तोखे बाबा जी ख़बर न आहे। अदी जल्दी कर खणी दे, देर थी थिए। अल्लाह ख़ैर करे, मूंखे त शक थो थिए। हिन कुझु ॿियो चयोसि, हिन ॿोड़े कुझु ॿियो